तुझको दावत है कभी आओ पास हमारे, दिल से तुझको दावत है कभी आओ पास हमारे। तुम सिंध में रहने वाले सिंधी मेहमान नवाजे हैं सारे। नथो जो सिंध लय लड़े, नथो जो जी जल लय कड़े, सो सिंध माल देवनी सो सिंध खे छदेवनी, सो सिंध माल देवनी सो सिंध खे छदेवनी। नथो जो सिंध लय लड़े, नथो जो जी जल लय कड़े, सो सिंध माल देवनी सो सिंध खे छदेवनी। अले रे अले मुंजा मारवड़ा ओ मुंजा जोगियड़ा ओ मुंजा सामियड़ा मारवड़ा मिठड़ा। धरती टीवी ऐं सोप मीडिया ग्रुप जे ऐलान सिंध बैत सिंधाबाद सिरे हेठ सिंध समेत सॼी दुनिया में सकाफ़ती ॾियारो मल्हायो पियो वञे। सिंध जे कोट कच्छ में सकाफ़ती तक़रीबूं रैलियूं नंढनि वॾनि शहरनि तोड़े वाहन बस्ती में सिंध वासी क़दीम सिंधी सकाफ़त में ओढ़जी विया। अॼु कराची में रेस्कल वाॾो मुख्य तक़रीब रिथियल कराची का कश्मोर ऐं कानू जर खां केटी बंदर ताईं धरती धणी सकाफ़ती वेस पहिरें पंहिंजा शानदार हज़ारे साल क़दीम ऐं अज़ीम सकाफ़त खे भरपूर भेटा पेश कंदा। परॾे में भी सिंधी सकाफ़त जा अॾलठी रंग निकिरी पिया। ॾखण कोरिया में रहंदड़ नऊ देरोवासी आसिफ खिची जी अॻवानी में सकाफ़ती तक़रीब, सिंधी गीतड़ ते झुमरियूं। सऊदी अरब जे गादी वारे शहर रियाज़ में काज़ी आरिफ ऐं फरीदाबाद वासी नौजवाननि तरफ़ां इंडस फोरम जी प्लेटफार्म तां सिंध बैत सिंधाबाद जे सिरे हेठ शानदार तक़रीब। आर्टिस्ट अली गुल मल्हा, लेखक ज़ुल्फ़कार हाले पोटो समेत सिंधियुनि जी वॾे अंग में शिरकत। दीबा सहर सुरनि जी वर्खा करे माहौल महकाए छॾियो। नवाबशाह में लाहौती मेलो, सूबाई वज़ीर अली असर ज़रदारी ऐं ज़ुल्फ़कार अली शाह जी ख़ासि मेहमान तौर शिरकत। लाहौती मेले में यूनिवर्सिटियुनि जे शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियुनि समेत शहरी शरीक। सूबाई वज़ीर अली असर ज़रदारी चयो आहे त 3 महीननि में आर्ट्स काउंसिल ऑफ पाकिस्तान शहीद बिन नज़ीराबाद ले कल्चरल कॉम्प्लेक्स बिल्डिंग जी अलावत मुकम्मल कराई वेंदी। सूबाई वज़ीर ज़ुल्फ़कार अली शाह चयो फरियाल टालपुर जी ख़ासि हिदायत ते लाहौती मेले जहिड़ो ज़बरदस्त प्रोग्राम करायो वियो। आर्ट्स काउंसिल ऑफ पाकिस्तान शहीद बिन नज़ीराबाद पिणु जल्द क़ाइमु कई वेंदी। डिस्ट्रिक्ट जेल मलीर जे कैदियुनि बि धरती टीवी जे ऐलानियल सकाफ़ती ॾियारे जी भरपूर आजियां करे छॾी। जेल इंतज़ामिया पारां शानदार सकाफ़ती तक़रीब, कैदी सकाफ़ती वेस पहिरें क़ौमी गीत ते झुमरियूं हणी सिंध जी क़दीम सकाफ़त खे भेटा पेश कई। नामियारे फनकार सद्दाम राजपर सुर विखेरिया। जग मशहूर कॉमेडियन असगर खोसे मुरझायल कैदियुनि जे चेहरनि ते मुर्कूं विखेरे छॾियूं। तक़रीब में DIG जेल मलीर जेल जे सुपरिटेंडेंट समेत ऑफिसरनि जी शिरकत। कैदियुनि जो चवणु आहे त जेल इंतज़ामिया पारां जेल अंदरि सकाफ़ती तक़रीब को ठाहे असांखे तफ़रीह सां गॾु पंहिंजो सकाफ़ती ॾियारो मल्हाइण जो मौक़ो ॾिनो आहे। सिंध जी सुखड़ी पंहिंजो सुञाणप, सिंध जो घोड़ो, सिंध जी तलवार, कुहाड़ी सिंध जो नक्शो आहे, जंहिंमें दिलो माटी आहे, जंहिंमें अजरक आहे, जंहिंमें टोपी आहे, जंहिंमें माटा आहिनि। इहे सभु सुखड़ियूं असांजे सिंध जी सुञाणप आहिनि। सुभाणे असीं पंहिंजी फैमिलियुनि सां गॾु असां गाॾी में हूंदासीं, रैली जी शक्ल में हूंदासीं। अहिड़ियूं असांजूं 7 खां 8 गाॾियूं तयारु थींदियूं, जंहिंमें इंशाअल्लाह हिकिड़ी रैली इख़्तियार कंदी, शिकल इख़्तियार कंदी। धरती टीवी मीडिया ग्रुप ऐलानियल सिंध बैत जिंदाबाद सिंधी सकाफ़त ॾियारे मल्हाइण लाइ हैदराबाद जे हमरा पंहिंजे गाॾी खे सिंध जी सकाफ़ती रंगनि सां रंगे छॾियो। संदसि चवणु आहे त सिंधी सकाफ़त जे इश्क में गाॾी खे सकाफ़ती रंगनि में सरशार करे छॾियो आहे।
हमास इसराइल खिलाफ हथियार फिटा करण ते मशरूत राज़पो ज़ाहिर करे छॾियो। तुर्किया मीडिया मूजिब हमास सरबराह खलील अल हया जो चवण आहे त असांजे हथियारनि जो तालुक़ कब्ज़े ऐं अगराई जी मौजूदगी सां आहे। इसराइल फ़लस्तीनी सरज़मीन तां कब्ज़ो ख़त्म करे त पंहिंजा हथियार फ़लस्तीनी अथॉरिटी जे हवाले करण लाइ तयारु आहियूं। असां गॾियल क़ौमनि जी अहिड़ी फ़ौज जी मुक़ररी क़बूल कयूं था जेका धार फ़ौज जी तौर ते सरहदुनि जी निगरानी करे ऐं ग़ज़ा में जंग बंदी जी पासदारी खे यकीनी बणाए।